दोनों कलाकार के पोस्टर लागल बा। हाई लइका बुझाता से सुंदर शान सुंदर लेखा हंसता। हाई लइका बुझाता कि घर में डकैती होता का आइल बड़ा मुंह सुखा के बैठल। पैसा एक चक्कर पर रुपया के बरखा हो गया। गलती मत बोलो। पोस्टर पर इतना सुंदर शान सुंदर लड़का के तेरे पोस्टर पर कितना सुंदर हम लग रहे हैं जी। अब मार दिया है इतना बड़ा हमारा पोस्टर गिर गया तो एक जवाब ये है कि तू हाथ से मारले बार तो हमें जूता मारी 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 ओ ने उड़ गई हो गई जवाब हो गई जवाब भइल कि ना हो गइल साफ लटक गइल आओ आज जवाब भई तू हाथ से मार ले रही चप्पल से मार नहीं हो गया जवाब। चनिया से नहीं जुड़ई नहीं तो चिन्ह तोरा के ना। अच्छा हमारा दौल में तू अइलो हमार में चनिया तारे दौल में कर लो ना नानू कर लो तो तू कहे लो धारा धारा रह दे तमर जी है समर। अच्छा ध्यान दी भैया के करेगा ध्यान दी बोली ना तो बही ध्यान दे हां धांगे के नहीं राम शंकर यादव जी याद आ गइल बाटे दुगोला प्रदुमन परदेसी बनाम रोशन राज जाने में प्रदुमन परदेसी के चेहरा आप सबके सामने लौकतिया चांद जो चमकता फूल जो गमकता दुगोला होई लेकिन समय आवेला तो वहां तक माहौल चल जाला कि गोली बंदूक तक ही मौसम हमनी के बना दिले तो दुगोला गाय खातिर आइल बारे तो दुगोला ये नानू होला दुगोला जब गाय के गाई तो हे आंधी बंगड़े वाले खाऊ दियो लेबा तो रोशन भाई तू दुगोला का मत हम मानो तनी गाय के बढ़िया हो लेकिन जो दुगोला ठाट चाही उ ठाट तू दिहलो हना अब काहे न दिहलो ई तो हम ना बताए लेकिन दुगोला गावल के न जाला हम बताओते भावो करता रहो हल्का हिलाओ तो बड़ो तो कुछो करो तो पूरा करो नाम दुइए गो में होला गौवा में लोग कहेला कि या तो बनले ना तो पूरा बिगड़ले नाम दुइए गो में बनल बढ़िया बोल ना तो खूब खराब है बोल तो निमन जब करे के तो निमन बढ़िया से करो अरवा सब दुगोला त ख्याल बनी दुगोला के हमनी के दुगोला लेखना के जे तो मजा आई ना नानू आई तो हम रउआ लोग से राय लेवल चाहत तनी का करी हम दुगोला शुरू करी नु करी सब कोई कही तबे अकेले ना सब कोई के राय चाहिए हमरा हां तो शुरू होखे नु अरे होखे पक्का तो बेस के हम रेली दिक्कत नहीं खानू बिल्कुल हट जाना तो जे जहां मानी रवा सब हम तनी दोनों हाथ उठा के ताली बजा करके आशीर्वाद की कार्यक्रम का शुरुआत ब्रेक मार दे तनी मन करी त पावरो ब्रेक मार दे तली मारा तनी रोशन जी अरे तो हे कमला कमला सोनवाल का एकरे के हो जाला डिश ब्रेक जहां मार दो डिश ओ जा रोड के दी चक्का ब्लास्ट कर लेकिन गाड़ी आगे पीछे ना हो रोशन भाई ये है डिश ब्रेक अरे तो हे कमला कमला सोनवाल अरे लुभावे लुबीड़ा बजाई के राय बहादुर शेक्सपियर भिखारी ठाकुर जी कहले कि नाचे गावे तूरे तानो करे दुनिया रखे बा अरे तो हे कमला कमला सोनवाली लुभावे लुबीड़ा बजाई के तो दर्शन देखा तो सुमिरा नाम अब की मन करो तो ए चाचा ए भैया के पावर ब्रेक मारी मारी की रहे दी बोली मारी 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 नु मारी तो तनी पूछी ना हम मारे तो उमर होई है नु
अरे अपना नचनिया से और भी रोशन भाई हम गलत नहीं बोलेंगे नहीं दोसर कुछ जौन बोलो मिजाज में बोलो अरे तो हम सबके सवाल रेली अरे तो हम सबके सवाल बिना बाबा जाने तू अच्छा इ न चले हां समाज में आई नाच के हमारा मुंह उतर जाके न चले तो दुगोला कौन चीज के कहल जाए कौन चीज के नहले पे दहाला तब जाके दुगोला कहाला तबे दोगला कहाला दोगला दुगोला दुगोला दोगला दुगोला ना हाँ हिंदी में हो गए दोगोला दोगला इनका लागता न हां कि रोशन रजवा के नाच ही नहीं के शेर जब 2 कदम पीछे लेता है तो समझिए कि प्रहार तगड़ा रूप से करने वाला पूरा सुमिरन वंदना में हम कम समय लेके 2-3 गो गाना गा के बैठ गए अब इनका लागल हनु कि आज न चले नहीं खे कर मार्केटवे कबार कबरे वाला लागे भावे बोलस ना तो सवादे भौसुर छोड़स ना इनका नाच का हम जवाब दे दी पक्का सब लोग हाथ उठावे कितनी का पीले रे पगल राम नाम के जारी फायदा करी मजाक जय हिंद सर हाय ए हाय हम बार-बार ना नाची ना तो तू खड़ा होके का करत रह का ओही लो खड़ा होके नचनिए के मुंह पकावत रह कि तनी का पीले रे पागल तनी का पीले रे पागल तनी का पीले रे पागल ए राम नाम के कहत रह कि तनी का पीले रे पगली देखले है कि बात में धरा गनी तो कहत रह कि गलत ना राम नाम के जरी एगो काम कर ई जरी तू ही पियो अपने नचनिया के पियावो आ पूरा समझियो लोग के पियावो इहो लोग तड़िया संग संग तू हो तो तारा लगे कमी पड़ जाए तो बताई हम काहे खातिर बानी तू नचनिया के हार के लत है मोटका का पी तनी का पी ले रे मोटका तनी का पी ले रे मोटका गलती ना हम नाम के जरी पीले पीले मोटका भैया पीले पीले हम बार-बार ना नाची ना रात भर ना नाची ना एक के बार नाच देब रात भर के खत्म कर देब हां सोनरा के ठुकुर ठुकुर सोनरा के ठोकुर ठोकुर आ लोहारा के एक बार में फाड़िए दी और पैसा इंतजार सोनरा के ठुकुर ठुकुर हां आ लोहारा के सुमरन मनाई के वंदना कइनी हां काहे के नाचे खातिर है 2-2 3-3 गो नृत्यंगना लोग काहे खातिर है काहेला ए लोग के 5-5 10-10 हजार नाइट काहे के देवल काहेला ए लोग के कामे बा नृत्य परफॉर्मर हम लोग नृत्य क के नाच के खुश करी हां हमनी के गायक हई जे नाम के पहले गायक लागल बा गा के खुश करो हां अब नचनियों वाला कमवा ही उठा लेता ऐसे गायक के मार्केट खत्म हो जाए हां ई ओरिजिनल है सब हां
एकनी के बर्नो ठिलावला से लोग खुश ना होई त तहरा डिक्की हिलावला से डिक्की में मुरई रख दिया। अब देखिए का तू 20 बीरे के देखावत आज ले गाड़ियों में देखले ना नहीं हां लेकिन आज गाड़ियों में डिस्क आज हमने के गाड़ियों में देख लेनी सो। गीत संगीत भल बढ़िया के बात बा लेकिन तू छेछड़ाई काहे करे लगला काहे हमू नचनी हम लय में नचनी लय तू लागत रहे ना पाछा लीची ले ला कौन लीची बेच रे मर्दे लीची बेचता नहीं ई तो ढेकी नाच नाचत तो का लीची है ए पर लीची फरल है नाच हम नाचे का मैंने नहीं करो हां फानाला से बानर कलाकार को बोना होला ना होया फानाला से बानर कलाकार को बोना होला ना होया गुलड़ी के फूल के अचार को बना होला ना होया ई सब मौगई के अंगना में देखई हो ऐसे कि हिजड़ा के बड़ बड़ गो हार को बना नहीं गावे के श्रद्धा ज्ञान देती है और नम्रता मान देती है और योग्यता स्थान देती है और ये अगर जो तीनों व्यक्ति को मिल जाए व्यक्ति को हर जगह सम्मान देती है। इसीलिए भूख लगने पर भोजन करना ये प्रकृति है बिना भूख के भोजन करना ये विकृति है और अपने ना खाकर किसी भूखे को भोजन कराना यही हमारी भारत की संस्कृति है। बड़ा है सुंदर सुंदर भाव में गाना बजाना ना 96% मऊगाना फारदेसी हाँ यूट्यूबवा पर बोलब ना हमार नाम धरी के रोशन राज का न्यूज सॉन्ग तो उन्हें से कहीं रोशन राज का न्यूज सॉन्ग इनकर नाम धरी ना कहीं के प्रदुमन परदेसी का गाना तो उन्हें से कहे कैसे फारदेसी ट्रिपल एक्स वीडियो हमने से गूगली जवाब देवे गूगलियों के तारा नाम पता नहीं है पब्लिक के काय ढेर जगह इनका का प्रदूषण परदेसी कहेला का एक जगह तक प्रमोदन परदेसी कब का पब्लिक को कोनो ठीक नहीं है जोरे सोने में तारा दोस्त बा जोरे सुन जोइया बड़ा सुंदर सुंदर गीत संगीत प्रदुमन परदेसी जी के भाव में सुने सुनावे देखे देखावे के मिलल है अब हमारा ई नहीं खे लागत कि इनका जोड़ के धरती पर केहू कलाकार बाचल हो ना इनकर जोर लगावे वाला एक गो चेहरा रह के जेकर नाम तपेश्वर चौहान रहे तो बूट गइलन वो बेचारू निकल गइले स्वर्ग सिधार गइले अब फिर तो वही है ना आ जोड़ी जब ले जमे ना तबले मजा आवे ना इतना हबरहट दोसर व्यास में नहीं खे तपेश्वर चौहान अब तू ये गो रास्ता बाकी है तो उनका आवे के पड़ी ना तो इनका वो जा पहुंचे के गलती ना तो जे चल गइल बउआ देखा तनी रात भर में तनी मनी चूड़ी टाइट कर दे तनी कहीं बिहान भेले नहीं है पहुंच जा लेकिन अच्छा लागल है एक जनी कहो तारी कि जब सुतनी बलम संग खटिया लगाए बाबा मारेला झुलू पिया झुलू पिया झुलू पिया झुलू पिया झुलू पिया अब लेवल चाहिए जब सुतनी बलम संग खटिया लगाए बाबा मारेला झुलू पिया झुलू पिया हवा साए साए पुराने कल्लू जी गौले हना होगल खेसारियो जी गा देले भीज जाता लहंगा होली में गाना चलो लखू यारो हमार हो के भीज जाता प्रमोद पर में हिले पका देले झकोरा मारे झूलनी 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 सारी लहराए हो भोजपुरिया दर्शक भोजपुरिया श्रोता लोग जानो तक नया लय हो लेकिन जे कला लाइन में बाजे गीत संगीत रात दिन सुनो तो उहे बताई कि कौन लय हो ई लय हो प्रकाश दीवाना बिरहा जगत के बिरहा गाय के स्टार हो हमर मित्र हो उहे गीतिया के गौलन बहुत पहिले गीत के बोल रहे अरे मैं हो नचिनो दिल धइले बाबे चैनी बनावत बनी खैनी
सुनो बुढ़ऊ का हो एक ही गो नाच जे देखावत है पहिला ऐसन व्यास देखनी है जवन 5 गो लय बतौले का स्केल बहो अरे कि झकोरा मारे झूलनी झूलनी आहा तो सारी लहराए रे झकोरा मारे झूलनी फिर कहतर के भीजी जाला लहाना लहाना और उ हमार हो कि भीजी जाला लहाना फिर गौले अरे कि हवा साए साए रे बलम के झूलू फिया अब तब गावत अरे कि मैं हर नाची नौटी देले आइले बाबे चोइनी बनावत खइनी अच्छा इसका मतलब का आहेने बुढ़ऊ चाचा लोग बैठल बनी जा ए लोगोरी ताक के कहत रे कि सुनो बुढ़ऊ काका हो बाना कौन होता है अच्छा दीर्घकार बा वो लड़का के जियाला पर जौन चाचा आ पापा पितिया से खैनी मांग के खात हो अच्छा तार मैडम खैनी खात रही का जी ए जन के हुका जी अपना बाप से चाहे चाचा से खैनी मांग के खा ला फिर वो सब जब सुनत काहे भाई केहू के जा गोर में जूता नहीं खे ओ महाजूका होई सरकार अदली बदली होके से पहले ही जूता ले लोग महकल मोजा के सही आ जूतावा खोल के ही जा रख दे के हां ओ में के महकल का मोजवा इनका नाकवा और सुंघा के प्राण घिंच ले पहुंच जाए जूतवा का होई तनी आवा तनी हेने आवा आओ खाई पिया मोटाई भर बेलू कुछ साफ मौगा ले माना नहीं कि हम खाएं पिएं मोटाएं तबे कुछ करे तो कुछो में तो कुछो हो जाई नू अब कुछो में तू है कहां से लगा देता 5 डोंगरी में पांचों के 5 काम एक नजर से देखे तो पांचों पांडव हलो है अंगूठा के हो युधिष्ठिर धर्मराज मार देबो कतही मोहर भैया तन ही सिटी चाप लिया का मैंने में बात है का हो युधिष्ठिर धर्मराज हवे कतही ठेपा मरला बुझा 5 कट्ठा 5 बीघा दहर गए हाय अंगुरी के हाय अर्जुन हवे ई कोई के अंतन बर्दाश्त न कर से अंगुरी दिखा देबो तले उहन सुन गए बोल बे आज लगवा टमरिया घर दहर फाड़ दे 3 नंबर हेकर बात में बताए हेकर काम का हो हेकर का हो है से सेन्यूर कइल जाए हाय का हो हाय कानी अंगुरी का हो स्कूल में कोचिंग में ट्यूशन में लड़का पढ़ाई करत रह के नहीं उठा दिए से मैडम जी छुट्टी लागत बसरी में घुसी मसरी में घुसी हाय अंगुरी का काम का हो हाय हेकर काम का हो ई कब निकालल जाला कब ई ज्यादा यूज महुआ करेला हम तहरा के नहीं कहत कि तू महुआ हो ना हम तहरा ना लेकिन ई अधिकांश महुआ निकली है सब एक तबर मार देता रहल कोनो महुआ सब हां मरलो अबे तो भैया रे लबरे अब तो तोरा के होई अच्छा प्रदुमन जी एगो बात बताई का बताई रउआ का हम एको शब्द जब से खार भइल बने बोलल बने ना तो बोलनी है अना को बोलम जितना देर रउआ खार भइल बने खाली हमरा के बोलत तनी जैसे हम कुछ को के भाग गइल अंगुरी बताओ तारे कि 5 अंगुरी के 5 गो काम हो हां कौन कदो हई कहेला से लइका छूटी त कदो काठी में रहरी में घुसी रहरी में घुसी कदो सेनुर लगावे के काम आवे हां हई अंगुरिया कदो मौगाही में निकल और हई आन तन पर अच्छा हई अंगुरिया नु मौगाही में अनेरे बदनाम बा हां ई सक्सेस नहीं खे मौगाही ना जी ई गलत बात है पिछला अंगुरी कहां का हई पिछला अंगुरी जौन कहत रहे कि हे सब में काम वाला लइका कहला से कि मरला आवे त भैया हई हौ करा दे हई अनेरे बदनाम बा हां एकरा से कुछ काम में ना होला एकरा अगले बगल अपना ना अंगुरी बाकी और परेशान रहे तब प्रदुमन जी अभी तू चीन हम अंगुरी चीन में बहुत मार्केट तार पीछे बा अच्छा एक वाउर अंगुरी कहां काम है
वो अंगुरी सनुख में जाई के 6 गो अंगुरी ना होला एक बाउर होला ओकरो बहुत बड़ा रीजन बा बता दे मत मान जान कि जौन 6 गो अंगुरिया होला वो कौन काम है देखले बनी ढेर लोग के 6 गो अंगुरी होला कि नहीं हां तो बता दी है कि वो छाठा अंगुरिया कौन काम में आवेला वो बोया में जाला ये कलाकारी है बोलल पेशी कलाकारी ना ना डिस ब्रेक है पावर ब्रेक है कूता चहटले होके भागल फिरता तभी पोस्टरवा के देख ली पोस्टरवा पर के मेहनती डांसर ही भी है अब आ देखिए जे जैसा रहेला भगवान ओकर के उसने बनावेला हां ई बेचारी दिल के निर्छल आदमी है हां निर्छल कपट नहीं खे ना बचपन में गंदा काम कहलो से कितना मिनट हो जाला हां नचनिया नहीं करता नहीं गंदा काम नहीं के कहले लइका में करे ले काज लंबा भरे देखता है नचनिया के दे देखो दे कितना लंबा भी आई बोल बहुत रे मर्दे कितना लंबा भी आई पूजवा दे ढंगवा के छोट हो गइल बौनी के लेके आइल बड़ा अच्छा बताई छोरो हम श्रोता से अभी ना पूछो ना तो ये तो हरे डांसरवा से हम पूछ लेते हैं अच्छा तू ही बताइए बुचिया ए ए जवन काम रोशन भाई हमारा नचनिया जोरे कोइलो हम जितना होती तो दुगोला के मतलब हो कि ओकरा से बढ़ा के जवाब दो अगर जो उहे होती हम तारा साथे कह देता तो तारा कितना दुख लागी और छोटी चिकी हो जाई करब ना हम तारा से सिर्फ पूछत हई तारा दुख होई कि ना बोलो हैरान करब तो कष्ट होई कि ना तहे में हर मऊ के कहने खसम